नमस्कार, मुंहिंजो नालो संजीवनी हुंदानी आहे। मां चोइथान स्कूल में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे अखाड़े जो नालो आहे चालाक गीदड़। हिकु गीदड़ खाधे जी चाह में सॼी राति रुलियो, पर उनखे कुझु तो हथ न लॻियो। सुबुह जो जीअं ना उमेद थी पंहिंजे घर ते मोटियो, तीअं उनखे वण ते हिकु कांव ॾिसण में आयो, जंहिंजे वात मां लोले जो टुकर हुयो। गीदड़ दिल में ख्याल कयो कि चालाकी करे मूर्ख कांव खां लोले जो टुकर फुड़ी वठां। तंहिं करे हुन कांव खां पटाए चयो, तूं पटाइण सुहिणो आहीं, तुंहिंजा पटाटा चमकीला आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाई। मूर्ख कांव मुंहुं में भरिजी जहिड़ो वात खोले कांव कांव करण लॻो, तहिड़ो वात वारो लोले जो टुकर अची पट ते किरियो। गीदड़ लोले जो टुकर वठी कुझु थी न खाईंदो हली वियो। नसीहत कुड़ी सारा ते पचण न घुरिजे। जय झूलेलाल।